ପକା ହେଲା କାଲି ସକାଳୁ ସେଇଟା ଇଏ ନେଇ ବାଟିକିରି ବଢ଼ି ପକେଇବି। ହନି କେତେ ଖୁସି ହେଇ ମୋ ସାଙ୍ଗରେ ବାହାରିଛି ବୁଲିବାକୁ ଯିବ। ହନିର ମୋର ଯାଉଛି ବିରି ବାଟିବାକୁ। ଚାଲ ଚାଲ ବିରି ବାଟିବା ଆଉ ନା ବିରି ବାଟିବା। ବିରି ବାଟିବା आंटी एबे बड़ी फेणुछंती। एटा होछि कखारु बड़ी। एटा मसला मसला एटा कखारु एटा फेणा हैछि। एटा आंटी फेणुछंती आ एथिरे अछि बिरी आ आमे सब अछु केते जण पकेवा पई। एटा बबी एटा बहु एटा आमे 3 जण मिसी की बड़ी पकेइछु। इटा फैन हे आसला न एखन फैन हे आसला न एखन इटा के नै जेमु आ फिर पके देमु। के बड़ी जदी खासो बेले आमके ऑर्डर देई पारो इथिरे कमेंट करबो आमे बड़ी पके देमु जे खासो।